नारीन इस्लामाबाद मां सिन टी वी प्रोग्राम राजधानी टाइम्स सां गॾु हाज़िर आहियां त राजड़ न असां पंहिंजो जेको हिन प्रोग्राम में हिन वक़्तु मुल्क जो जेको सभिनी खां ॿधंदड़ इशू आहे हकीम अला महसूद जेको ड्रोन में मारिजी वियो आहे हुन पोइ हुकूमत जो इहो चवणु आहे त ताला सां जेको ॻाल्हियुनि वारो अमल आहे उहो रुकजी वियो आहे तमामु घणो मुतसिर थियो आहे ऐं हुकूमत पारां शदी तनक़ीद कई पई वञे जेका त हिन हवाले सां नेशनल असेंबली जो इजलास हलंदड़ आहे ऐं नेशनल असेंबली जो इजलास जेको कल्ह शुरू थियो उन में बि जेका मामूल जी सां मुअतिल करे ड्रोन हमलनि जे हवाले सां ऐं तालिबान सां ॻाल्हियुनि जे हवाले सां बहस जी शुरुआत कई वई उन में चौधरी निसार कयल बयानु ॾिनो इमरान ख़ान जो हिकिड़ो अहम स्टेटमेंट साम्हूं आयो अॼु सेद ख़ुर्शीशा डॉक्टर फारूक सतार मुफ़ुरहमान शेख रशीद अहमद ॿियनि केतिरनि ई अहम क़ौमी अॻवाननि इन इशू ते ॻाल्हायो आहे असां ॻाल्हाईंदासीं उन

ॻाल्हियूं कयूं वञनि ॻाल्हियुनि वसीले मामला हल कया वञनि उनखां हुकूमत पारां का पेशरफ़्त नज़र न आई हफ़्तो खनि पहिरीं अपोज़ीशन लीडर सैद खुर्शीद शाह वज़ीर अज़म खे हिकिड़ो ख़तु उन में इहो ई उथारे वियो त तालिबान सां ॻाल्हियुनि मैंडेट हुकूमत खे ॾिनो वियो ऑल पार्टीस कॉन्फ्रेंस में पर उन हवाले सां का पेशरफ़्त नज़र नथी अचे पर पोइ असां ॾिठो त हाणे ॻाल्हियूं ॻाल्हियुनि जे क़दम खॼणु वियो पिए त अमरीकी ड्रोन हमिले में हकीम उल्हा महसूद जे मारजण जी ख़बर आई उनखां टोन आहे हुकूमती बैंचुनि तां या ख़ासि करे अपोज़िशन जेको इंटीरियर मिनिस्टर आहे चौधरी निसार लॻे ई पियो त पाकिस्तान जो हीरो अमेरिकन ड्रोन अटैक में ऐं इन क़िस्म जूं ॻाल्हियूं कयूं पियूं वञनि था त हकीम अला महसूद जंहिं वक़्त ताईं कारवायूं कयूं हज़ारे पाकिस्तानी शहीद थिया इहे ख़ुदिकश हमला ॿिया धमाका पाकिस्तान जी फोर्सिस हमला थिया उनखां पोइ हकीम अला महसूद खे सिर्फ़ु इन करे हीरो तो तौरु तो पेश अमरीकी ड्रोन जो निशानो बणियो ॾिसो ॻाल्हि इहा ख़्याल में हकीमला मसूद ते न

उन ई टाइम आर्मी जे जनरल ते बि ख़बर आहे हमिलो थियो उहो बि तालिबाननि मञियो त असां इहो हमिलो कयो आहे तंहिंजे करे इहे जेके टाक्स आहिनि अमन टाक्स जी जेका कोशिशि आहे ऐं टाक्स इहा सिर्फ़ु हुकूमत जी ख़्वाहिश न आहे इहा तालिबाननि जी बि ख़्वाहिश आहे जेके तालिबान मुल्क खे मुल्क़ जे अमन खे तबाह करणु चाहिनि था असां चाहियूं था त मुल्क खे अमन जी राह ते गामज़न करियोसि अमन जी राह ते गामज़न करण जे लाइ छो त इकानॉमी ॾींहों ॾींहुं असांजे मुल्क़ जी पोइ ते वञी रही आहे जेसिताईं असां मुल्क जे अंदरु अमन क़ाइमु न कंदासीं ओसिताईं असांजी इकानॉमी असांजी ख़राबु थींदी वेंदी महांगाई इन्फ्लेशन वधंदी वेंदी ऐं असां ॾींहों ॾींहुं पोइ ते वेंदा वेंदासीं उन ई हवाले सां असां इन ई जी कोशिशि कई त ॾहनि सालनि खां इहा जेका जंग हले पई मुख़्तलिफ़ तरीक़नि सां असां मुख़्तलिफ़ मुल्कनि जे चवण ते असां विढ़ंदा रहियासीं पर असां इन जंग में का ख़ातिर नतीजो न कढी सघिया आहियूं उन ई जे करे एपीसी हिकड़ी घुराई वई एपीसी में इहो डिसाइड कयो वियो त हाणे हुकूमत खे टास्क इहो ॾियूं था हुकूमत इहो टास्क वठी इन्हनि तालिबाननि सां टास्क करे उहो टास्क हुकूमत जे तर्फ़ां मेन जेको लीड पियो कयो चौधरी निसार पे कयो चौधरी निसार उन टास्क ते तमामु घणो वेझो पइजी वियो ऐं जॾहिं ॿिए ॾींहुं उहो वञण जो मौक़ो हो उन ॾींहुं उहो तालिबान जेको ड्रोन हमिलो थियो उहो ग़लति टाइम ते थियो ॿी ॻाल्हि ड्रोन हमले जी असां मुखालफ़त इन जे करे कयूं था त असां नथा चाहियूं त पाकिस्तान जी जेका स्वाम्यटी आहे पाकिस्तान जी जेका हद आहे उन ई जे अंदरि ॿियो को मुल्क़ अची इन ई क़िस्म जी का ड्रोन जे हवाले सां का अहिड़ो अटैक करे इहो हिकिड़े क़िस्म जो अटैक आहे असां उन जी उन ई स्वामिनटी जे ख़िलाफ़ु वञूं था त ड्रोन अटैक्स जेके आहिनि सो न थियणु खपनि पर हीउ जेको ड्रोन अटैक थियो आहे जंहिंमें हिकिड़ो जंहिं ते एतिरा हज़ारे माण्हुनि जा जेके ख़ून जेके हुन कया आहिनि जेके धमाका कया उनमें आर्मी सिविलियन ब्यूरोक्रेट इविन चारि तरीक़े इंसाफ़ जा ख़ुदि हींअर करंट महिमरान उन जा शिकार थी चुका आहिनि असांखे उन ते वेही एतिरो एतिजाज न करणु खपे असांखे हुननि खे बि इहा ॻाल्हि चवणु खपे जेका अॼु जे फारूख सतार पंहिंजी स्पीच में कई त तालिबान जे जो जेको इहो फ़ैसिलो मुज़ाकरात जो हकीमला मसूद जो न इहो पूरो तालिबान शोरा जो फ़ैसिलो हिते जेकॾहिं हुकूमत में अॼु सी जे अंदर अॼु मुख़्तलिफ़ तरह तनज़ीमूं वेठियूं आहिनि पर उन ई मां जेकॾहिं की हिकिड़ी तनज़ीम जो मेन माण्हू जेकॾहिं अटैक थी थो वञे पाण चऊं थो बाबा न हाणे उन ई सबूता उहो न थियणु खपे तालिबाननि खे बि जेकॾहिं चाहिनि था की अमल थिए चाहिनि था के मुज़ाकरात थियनि पाण में त घटि में घटि इन्हनि ॻाल्हियुनि खे दरगुज़र करिणो पवंदो जेको तालिबान जो लीडर अचे हुकूमत उन्हनि सां टास्क करण जे लाइ तयारु आहे ऐं तालिबाननि खे खपे ऐं हुकूमत खे बि इहो सोचणु खपे असां वेही हाणे हक़ीम अला मसूद ते वेही असेंबली में बहस करियूं मीडिया ते बहस करियूं मुंहिंजे ख़्याल में इहो हिन वक़्तु ग़लति थींदो असां हिते कंहिं लीडर जो कोन पिया ज़िक्र कयूं हिकिड़े हिकिड़े टेरिस्ट ते हमिलो थियो आहे उहो काफ़ी माण्हुनि खे जेको आहे सो उते मर्डर थी चुका आहिनि तालिबान शाहिद जो बयान तव्हां ॾिठो हूंदो सॼी मीडिया ते हलियो पियो

चारि पंज किलोमीटर परे उते असांजी फोर्सिस जो हेडक्वाटर आहे जेको महसूद कंहिं घर में निशानो बणायो वियो आहे जेको वॾो फार्म हाउस हो अठनि कमरनि जो त असांजी फोर्सिस खे ख़बर नथी पए असांजो एॾो वॾो दुश्मन उते वेठो आहे ऐं उते जेकॾहिं अमेरिका अची उनखे निशानो निशान बणाए थो त उन ते असां एतिजाज था करियूं ॾिसो so, इहा एतिजाज करणु बिल्कुलु सही आहे ॻाल्हि इहा आहे त हिन वक़्तु जीअं पीपुल्स जी नवाज़ लीग जी गवर्नमेंट आई आहे उन खां पोइ नवाज़ लीग जी बि हिकिड़ी रेस्पोंसिबिलिटी थिए थी जेकॾहिं को टैररिस्ट असांजी इन ई हदनि जे अंदरि आहे त पर असां हींअर एक्शन वारी पॉलिसी रखी न आहे असां उन जे करे चाहियो पिए त कंहिं नमूने सां जेके मुज़ाकरात थियनि था उहे विच में डिलेल न थियनि जंहिंजे करे असां उन अमन मुज़ाकरात ते हुआसीं जेकॾहिं तालिबान नथा बीहनि जेकॾहिं को बि हींअर अचे थो अची हथियार फिटा करे थो तव्हां ॾिसो सिंध गवर्नमेंट बि चईं त बाबा जंहिं वटि हथियार फिटा कोन कया हिननि त रोज़र जनरल निशानो बणियो चर्च पिशावर में उन ते हमिलो थियो इहो सूबाई वज़ीर ख़ैबर जो

जेकॾहिं अमन मुजाकरा जे ज़रिए थी सघे तो त बहितरु आहे न त पोइ असां ॿी सी, जोड़ंदासीं पॉलिटिकल पार्टीज़ हिन में वेही इहो फ़ैसिलो कयूं आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं जेका इहा एपीसी जो फ़ैसिलो आहे उन ते जेकॾहिं टास्क जे जे जारी रहनि था ठीकु आहे जेकॾहिं उन में का वरी मुश्किलातूं पैदा थियनि थियूं त वरी ॿीहर एपीसी थींदी थी जंहिंजो अॼु डिस्कस थियो आहे त एपीसी वरी ॿीहर थिए जेकॾहिं उहे टास्क नथा थियनि त पर कंहिं नमूने सां मुल्क हाणे अॼु बि असैम्बली जे अंदरि डिस्कस थियो त भई डॉलर जेको आहे सो असांजे ओपन मार्केट में सौ नव सौ ॾह ताईं थियो आहे असांजी इकोनॉमी ॾींहों ॾींहुं वहंदी पई वञे जेकॾहिं असां दहशतगर्दी खे कंट्रोल न कयो रुगो पाण पर अमेरिका सां जेको एतिजाज आहे उहो सिर्फ़ु इहो आहे त ड्रोन अटैक्स जेके आहिनि उन जे करे पाकिस्तान जी अवाम में हिकिड़ी नफ़रत फैलिजे थी असां नथा चाहियूं त असीं चाहियूं था त अमेरिका सां हिकिड़ो बिज़नेस करियूं अमेरिका हिकिड़ो सुपर पावर आहे हुन सां हिकिड़ो इंटरनेशनल लेवल ते बाक़ी असांजे करे हिते वरी नेटो सप्लाई जी ॻाल्हि कयूं जिते छवीह कंट्रीज़ ट्वैंटी सिक्स कंट्रीज़ हुन आहिनि असां हींअर ॻाल्हि हले पई ड्रोन अटैक्स जी हुते जेकॾहिं केपी के जी गवर्नमेंट चवे त असीं नेट्रो सप्लाए न कंदासीं माना असां छवीह कंट्रीस खे नाराज़ु न हिन ते वरी ॻाल्हायूं था ड्रोन ते एतिजाज आहे त ड्रोन त मिया साहिब जे अमरीकी दौरे ॿिए ॾींहुं पहिरियों ड्रोन अटैक थियो उन ते त हुकूमत ख़ामोश थी जॾहिं हकीमला महसूद मारिजी वञे अटैक में उनखां पोइ तव्हां वरी सुजाॻ थिया आहियो दामरा साहिबु तव्हां खां पुछणु चाहींदुसि सेनेट में नेशनल असैम्बली में जंहिं क़िस्म जा बहस हलनि पिया अपोज़िशन लीडर बि असांजी ख़ुर्शीशा जो बयानु साम्हूं आयो त इहा तालिबान सां जेको ॻाल्हियुनि वारो अमल हो उनखे रीरेल करण जी कोशिशि आहे इहा जेको ड्रोन हमिलो आहे त तक़रीबन हिकिड़ी जेका असांखे घटि में घटि असेंबली में जेका असांखे हिकिड़ी सोच मिले पई हिकिड़ी जेका असांखे इतफ़ाक़ राए नज़र अचे पियो उन मां त को तमामु वॾो सानियो पाकिस्तान सां त छा हुकूमत लॻे थी त को निशाने हैदर वग़ैरह हकीम अला महसूद साहिबु लाइ को अनाउंस करण वारी आहे को इन क़िस्म जो को एज़ाज़ मिलंदो असां ॾिसो हुकूमत कंफ्यूज़ आहे बुनियादी तौर ते हुकूमत जो को होमवर्क कोन हो एपीसी एपीसी जी ॻाल्हि त थिए थी यकीननि तव्हांखे तमामु पॉलिटिकल जेके फोर्सिस हुयूं तव्हांखे एन ओ सी ॾिनऊं तव्हांखे ॻाल्हियुनि जो इख़्तियार ॾिनऊं इलाही सारनि इख़्तिलाफ़नि जे बावजूदि सभिनी पोलिटिकल पार्टी ने टेबल ते वेही तव्हांखे इहो इख़्तियार ॾिनो छो त असां इहो महसूसु पिए नवाज़ लीग प्रो तालिबान जमायत आहे उनजो मिसाल इहो आहे त जेका इलेक्शन थी ॿ हज़ार तेरहं जे बक़ाया तमामु पोलिटिकल पार्टियुनि खे तौर ते बशमूर पीपुल्स पार्टी असांखे इलेक्शन कैंपेन में रिकॉडूं रिकॉड जी ॻाल्हि आहे का ऐं हुन धुर सां केतिरे क़दुरु तावन कयो जारी रहियो उहो हर ज़ीशर माण्हू हिन ॻाल्हि खे ॼाणे थो त हिकिड़ो कॉन्सेप्ट इहो हो त ता शायदि तालुकातुनि जे बुनियादनि ते हाणे हीअ ॻाल्हियूं शायदि कामयाबु वञनि छो सवात में बि असां ॻाल्हियूं कयूं जॾहिं ॻाल्हियूं फेल वियूं त पोइ हुकूमती रेट उते क़ाइमु थी असां चओ त बिल्कुलु हुकूमत पहिरीं होमवर्क कंदी उनखां पोइ तमामु पॉलिटिकल पार्टीयुनि खे प्लेटफॉर्म ते वेही एन ओ सी मिली वई ॻाल्हियुनि हफ़्ते खां पोइ मशीन ते लॻी

माण्हुनि खे हिकिड़ी उमेद थिए थी त ड्रोन मसलनि ते ॻाल्हाए वेंदो प्राइम मिनिस्टर जी मीटिंग थी मीडिया में ज़बरदस्त क़िस्म सां हिकिड़ी मोह हली वई त जन प्राइम मिनिस्टर साहिबु वॾी जुरत सां अमेरिकन सदर जे साम्हूं ड्रो अटैक जी मुखालत कई आहे इहा कहिड़ी नई ॻाल्हि आहे इहा फ़ोटू स्टेट कापी हुई हिकिड़ो फोटू स्टेट थियल पन्नो हुओ जेको तव्हां खणी वियो हलिया हिन मुल्क़ जे अंदरि पार्लियामानी तारीख़ में पहिरियों चकर तमामु रिघो जॉइंट पार्लियामानी सेशन थियो जॾहिं सला, सलाला चेक पोस्ट ते अटैक थियो तॾहिं पर ड्रोन अटैक्स ख़तमु न थिया हाणे वरी जॾहिं ड्रोन अटैक्स थियनि था बुनियादी तौर ते मां जंहिं ॻाल्हि जी आहे हुकूमत जी कहिड़ी ॻाल्हि ते इतबार कजे जॾहिं अटैक थिए थो तेॾी महिल हुकूमत चए थी अटैक थियण खां पोइ वफ़द वञी रहियो ऐं उनखां में इहो हमिलो थियो वरी नेशनल असेंबली में चयो थो वञे त न आलमन जो हिकिड़ो वफ़द वञो पिए सी तव्हांखे छा तव्हां हींअर पोलिटिकल पार्टीनि खे वरी ए पीसी करण ॾियां वेंदा तव्हांखे जेको मैंडेट मिलियो तव्हां हुनखे छा कयो वरी ड्रोन अटैक थिया वरी हिकु अहिड़े माण्हू जे मरण ते तव्हां तमामु ख़ुशाईंदा ॻाल्हि कई आहे रमेश साहब त इन ते हुकूमत खे एतिजाज न करणु खपे हाणे इहा पॉटी पॉलिसी आहे या सदन पंहिंजी ज़ाती राय आहे बहरहाल जेका फिगर आहे तमामु अहम ॻाल्हि आहे जेका तव्हांखे अञा ताईं इहा ख़बर ई न पइजी सघी आहे

ॿी सॼी हुकूमत जेका रेट लॻाए वेठी आहे चालीह खां पंजाहु हज़ार वारी ॻाल्हि ते नंबर हिकिड़ी ॿी ॻाल्हि जॾहिं तव्हां पाण हुकूमत पाकिस्तान थ्रू इंटीरियर मिनिस्टर जेकॾहिं स्टेटमेंट ॾे सेनेट जहिड़े फोरम ते त हेसि ड्रोन अटैक थिया टे सौ खां अटैक थिया आहिनि ऐं सौ सठि माण्हू जेके मारिया विया दहशतगर्द आहिनि बिल्कुलु ऐं सिर्फ़ु शहीद थिया माना आम शहरी शहीद जो था कयूं त सत अठ उहे इन करे त उहे असांजा माण्हू शहरी आहे हाणे सतहठ माण्हू जेकॾहिं शहीद थियनि बकाया एकवीह सौ ऐं समथिंग माण्हू जेकॾहिं तव्हां हुनखे दहशतगर्द कराए ॾींदव तव्हां त ता अमेरिका खे हथु ॾेई छॾी तव्हां त ता इन डायरेक्टली अमेरिका खे चई छॾियो त तव्हांजे ड्रोन अटैक जे करे दहशतगर्द मारिया था वञनि त पोइ छो न अटैक कंदो बिल्कुलु त ता तव्हांजी जेका फिगर आहे उहा सभु बणी आहे हिन ड्रोन अटैक जी ख़ासि जो नाज़न हलूं था ब्रेक, ब्रेक का पो बसा पंजो, आ, ते ब्रेक खां पोइ बि असां पंहिंजो डिस्कशन जारी रखंदासीं इन ई हवाले सां अॼु क़ौमी असेम्बली में नई वरी नए सिर एपीसी घुराइण जी ॻाल्हि थी आहे उनते बि असां पंहिंजनि महिमाननि जी राय मालूम करण जी कोशिशि कंदासीं अचो त नंढे नाज़न प्रोग्राम में ॿीहर भली जेको डॉक्टर साहिबु दामरा साहिब खां सुवालु कयो त एॾो जेके ज़मीन आसमान हिकु कई पई वञे मुनवर مسعود साहिब जो तव्हांखे साम्हूं आयो आहे बयानु मुलाना फुज़रहमान साहिबु चयो आहे त हकीमला मसूद शहीद आहे ऐं ज़ाहिर हाणे हुन खां मुल्क जी ख़िदमत पई कई इस्लाम जी ख़िदमत पे कई जेको कुझु हुन कयो पियो मुल्क अंदरि जेके दमाका उते असांजे ॿियनि आलमनि जा फ़तवा बि मौजूदु आहिनि त हुकूमत छा सोचे पई को इज़ाद को तमक़ो वग़ैरह ॾियण जो हुकूमत सिर्फ़ु इहो थी चाहे साहिब जे अमेरिका जे दौरे तां वापसी खां पोइ फोरन ॿिए ॾींहं ते ड्रोन हमिलो थियो उन ते ख़ामोश हुई बिल्कुलु चई न अहिड़ो कोन आयो जेको हाणे मसूद जॾहिं मारिजी वियो आहे त रिएक्शन बि हेॾो वॾो थियो आहे वरी असैम्बली ता जे इजलास में बहस पियो थिए पई थिए ॻाल्हि पई थिए त कुझु तालिबान जेको असां चवंदा त भई फ़िलहालु जेसिताईं असांजो नओं लीडर नथो अचे तेसिताईं असां टास्क न कंदासीं सिक्योरिटी मुख़्तलिफ़ थ्रेट्स इंटेलिजेंस रिपोर्ट्स आहिनि उन ई मुताबिक़ एपीसी उन ई हवाले सां थी वञे त मथां मुहर्रम आहे सिक्योरिटी जा मयर्स हुअणु खपनि छा असांखे पंहिंजी पॉलिसी रखणु खपे आया अमन मुज़ाकरात जेकॾहिं तालिबाननि जो स्टैंड सकी मिला मसूद खां पोइ जेकॾहिं हुनजो स्टैंड सख़्तु अचे थो त आया असांखे अञा उनजी अमन मुज़ाकरात जी तरफ़ ॾियणु खपे या असांखे का एक्शन जी पॉलिसी डिस्कस थियणु खपे इन कैमिरा सेशन में उनजी हिकिड़े क़िस्म जी ब्रीफिंग थिए त हिन वक़्तु थ्रेड ऐं ॾिसो नेटो सप्लाई जी बंदिश मुंहिंजे ख़्याल में उहो त ॻाल्हि करण हिकिड़ी सही न आहे की नेट सप्लाई असां अञा अमेरिका जी ड्रोन अटैक्स जी ॻाल्हि था कयूं हुते असां वञी छवीह कंट्रीज़ जंहिंजी नेटो सप्लाई हिते हले पई ॿ हज़ार चोॾहं में उहो इनखला हितां थिए पियो ऐं असां चऊं त उन जे लाइ बि असांखे सोचूं मुंहिंजे ख़्याल में उहो प्रीमेच्योर हिकिड़ी ॻाल्हि आहे नेटो सप्लाई जी हिन वक़्तु असांखे पंहिंजे इंटरनल थ्रेड्स जे हिसाब सां सोचणु खपे त असांखे हिन वक़्तु जेके इंटरनल थ्रेट्स आहिनि ऐं एक्सटर्नल थ्रेड्स आहिनि छो त कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि जीअं चर्च ते हमिलो थियो अॼु ॾींहं ताईं तालिबान चवंदा असां न कयो आहे त उहे एक्सटर्नल पिया आहिनि उन ई हवाले सां हिकिड़ो एपीसी वरी जेकॾहिं सॾाई वञे त उन में टोटल इन कैमिरा सेशन मेंडर्स आहिनि असांजे मुल्क जे छवीह सौ किलोमीटर बॉडर्स असां वटि अफगानिस्तान जो आहे एतिरो इंडिया जो आहे असां बदकिस्मती सां हिननि ॾहनि सालनि जे अंदरि असां न मुल्क़ खे फॉरेन पॉलिसी ॾेई सघिया आहियूं मुल्क खे ट्रेड पॉलिसी ॾेई सघिया जेकॾहिं अॼु असांजी मज़बूत फॉरन पॉलिसी हुजे आहे मज़बूत ट्रेड पॉलिसी हुजे आहे त असांजो मुल्क न अॼुकल्ह अॼु इकोनॉमिकली क्राइसिस में हुजे आहे न ई असांजो मुल्क इन ई टैररिज़म में हुजे आहे जेकॾहिं असांजी सही पॉलिसियूं हुजनि हा त हाणे असांखे मेन

ऐं प्लस में जेको मुल्क जे अंदरि मुल दहशतगर्दी आहे जेके ड्रेन ड्रोन अटैक्स थिया आहिनि इहे सभु शयूं ॿ हज़ार टे खां पोइ थियूं आहिनि ठीकु इहे तमामु घणो मुल्क जे अंदरि वधंदी वई ड्रोन हमला वधंदा विया मुख़्तलिफ़ मोहरम ते हमला थींदा विया मस्जिदनि ते मंदरनि ते चर्चनि ते हमला थींदा विया मुख़्तलिफ़ क़िस्म जा अहिड़ा वाकिया जेकॾहिं थींदा विया असांखे जेके बि टैररिस्ट आहिनि जेकॾहिं मुज़ाकरात में अचनि था न असांखे हिन वक़्तु पॉलिसी उहा ठाहिण खपे जी पीपुल्स पार्टी एपीसी सदाई पर उन ते अमल न थियो पर हाणे जेकॾहिं हींअर एपीसी थिए थी त उन में बि पीपल्स पार्टी हिकिड़ो पार्लियामेंट जो हिसो आहे तहरीक़े इंसाफ़ु हिकिड़ो पार्लियामेंट जो हिसो जी आहे जमियत हिकिड़ो पार्लियामेंट जो इहे सभई पॉलिटिकल पार्टीस जेके पार्लियामेंट जो हिसो आहिनि या जेके पार्लियामेंट खां ॿाहिरि बि पर उन्हनि सां गॾु वेही जेके जेके हिते स्टेक होल्डर्स आहिनि उन्हनि सां गॾु वेही असांखे अहिड़ी पॉलिसी ठाहिणु खपे जंहिंमें असां मुल्क़ गामज़न करे सघूं जी मुल्क खे अमन जी राह ते गामज़न करे असां पंहिंजे मुल्क़ खे मुआशी तरीक़े सां मज़बूत करे सघूं पॉलिसी ठाहिण जी ज़रूरत आहे तव्हां जेका ॻाल्हि कई पहिरीं ॻाल्हियूं कयूं कामयाबु न थियूं त पोइ हुकूमत खे

ऐं वॾी दावा सां इहा ॻाल्हि कई वई इन अंदाज़ सां मुंहिंजो चवण जो मक़सदु आहे इन इन अंदाज़ सां असां सपोट कई ऐं आईंदा बि सपोट प्रेसिडेंट साबिक़ु प्रेसिडेंट जना बासि अली ज़रदारी साहिबु को चेयरमैन पीपल्स पार्टी हींअर बि इहा ॻाल्हि पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी जेका सेंट्रल एक्ज़ीकुटिव कमेटी जी मीटिंग थी आहे पीपल्स पार्टी उन ॻाल्हि ते अञा ताईं बीठी आहे त जेकॾहिं हुकूमत अञा बि ॻाल्हियुनि करण वारी ॻाल्हि ते अचे त असां हुन ते बीठा आहियूं जो मक़सदु आहे त मैंडेट तव्हां वठण जी ॻाल्हि कयो था मैंडेट तव्हांखे मिली वियो में रुकावट का बि थी हाणे जेको तव्हां गैप इन गेप में जेके नुक़सानात थियनि था उनखे तव्हां कीअं पूरा दोहिराईंदुसि त हुकूमत में चौधरी निसार अमल खे चौधरी निसार साहिब जी इंफॉर्मेशन चौधरी निसार साहिब जा स्टेटमेंट चौधरी निसार साहिब जो बिहेवियर पी टी आई ऐं नवाज़ लीगरदस्त क़िस्म जा इख़्तिलाफ़ आहिनि पर हकीम मसूद जे मारण खां पोइ ॿई हिक ॿिए खे ख़रा जे तहसीन पेश कनि था नेशनल असेंबली में इमरान ख़ान क्लीअर कट इहा ॻाल्हि कई आहे त वीह तारीख़ नवंबर ते हुननि डेडलाइन ॾेई छॾी आहे ने नेट्रो सप्लाए रोकण हुकूमत जो रिएक्शन छा आहे उन ते हिक ॿिए खे तहसीन पेश कया था वञनि ऐं उनखां पोइ वॾी जेका थी इंटीरियर मिनिस्ट्री थी

चौधरी निसार ऐं वर्सिस हुकूमत थी वई आहे न हिते प्रॉब्लम इहो आहे इन करे इशूज़ आहिनि हिते सॼे मसइले ते प्राइम मिनिस्टर जो रोल तव्हांखे नज़र अचे थो ॻाल्हि कई त असांखे ट्रेड जी ॻाल्हि करणु खपे ॿियनि मुल्कनि सां असांखे पॉलिसी ॾियणु खपे तव्हां ईरान सां ॾिसण जी ॻाल्हि कई ईरान गैस पाइप लाइन जी तव्हां कहिड़ी हालति कई आहे

कहिड़े क़िस्म जी एपीसी करणु वञो पिया चलो डॉक्टर साहिबु तव्हांखे छा थो नज़र अचे क़ौमी असैम्बली मां छा अहिड़ो को फ़ैसिलो थियण जी तवकु आहे त नेट्रो सप्लाई बंदि करण जे हवाले सां को गरियल को पार्लियामेंट पारां को फ़ैसिलो अचे या तव्हां सम्झो था त तरीक़े इंसाफ़ इन इशू ते अकेली रहिजी वेंदी नेट सप्लाई में जेकॾहिं डिस्कस थियो त को मुआदो अॼु मौलाना फज़ुलरमान बि आहे डिमांड रखई त को मुआदो नाहे नेटो सप्लाई हेतिरी वक़्त खां हले पई

जेका बंदि थियण वारी ॻाल्हि आहे नेटो सप्लाए वारी एतिरो असांखे थोरो होश सां कमु वठणु खपे जे इमरान ख़ान जो बि जेको स्टैंड्स जीअं हकीम उल्ला जे मरण खां पोइ ऐं मुंहिंजे ख़्याल में जेतिरो अफ़सोसु हुन अॼु हकीम उला मसूद जी तकरीर ते कई पई कल्ह इमरान ख़ाननि चार जा चारि जार्ण ख़ुदि जा जार्ण एम पी ए जेके आहिनि पंजाब में पिशाव केपी के में पेशावर में उहे टारगेट थी चुका आहिनि उन्हनि जो बि ज़िक्र थी आहे त बाबा इहे चइनी जो खून हीअ क़बूल करे चुको हो त उहा बि शइ डिस्कस थी पर हाणे ॻाल्हि इहा आहे हर कंहिंखे ज़बान ॻाल्हाईंदो को असांजी ज़बान न ॻाल्हाईंदो पॉइंट स्कोरिंग हिते सियासत में थींदी आहे मुंहिंजे ख़्याल में सियासत खे इबादत सम्झणु खपे सियासत खे इहा न करणु बाबा मां ई ॻाल्हाईंदुसि हीअ मुंहिंजी पॉइंट सही थींदी हू पॉइंट सही न थींदी गॾिजी वई हींअर मुल्की जेको आहे तव्हां अमेरिका खे इहा फिगर ॾींदव त एकवीह सौ खां वधीक माण्हू जेके आहिनि उहे जे को जेके आहिनि उहे सिर्फ़ु शहीद थिया आहिनि त पोइ तव्हां कहिड़े क़िस्म जी प्रेशर डेवलप करण था वञो ग़लति इंफॉर्मेशन ते हमला थियनि पिया न तव्हां एपीसी में त इहा ॻाल्हि कोन्ह कई

टिनि चईं ॾींहंनि खां जेको जहिड़ो हले पियो चोधरी निसार जेके फिगर्स हुते पेश कया उन में ख़ुदि मुस्लिम लीग नून जा केतिरा ई अॻुवान बि उहे बि इकरार कनि था त वाक़ई ग़लती थी आहे त पोइ आख़िर ग़लती जो इकरारु करे ऐं सॼे मामले खे अञा ताईं हुकूमत ठाराइण लाइ को अहिड़ो क़दम छो न आहे खयो स्टेप ताईं को बि नज़र नथो अचे सुभाणे सेनेट में जेका अपोज़िशन आहे उन्हनि इजलास ॿाहिरि कोठाइण जो बि ऐलान करे छॾियो आहे त इहा कहिड़े क़िस्म जी पॉलिसी आहे तव्हां सेनेट में हिन वक़्तु काफ़ी मेंबर आहिनि जेके अपोज़िशन में आहिनि ऐं एज़ादसन लीड करे पियो उन खे मां पाण इहो टी वी ते ॾिठो आहे इहा शइ ॻाल्हि इहा त असांखे हुकूमत ऐं अपोज़ीशन ॿिन्ही खे मुतफ़िक़ा तौर ते इहे जेके मामला आहिनि इन खे ज़िद करे असां इंटरनेशनली पंहिंजो इमेज ख़राब था करियूं असांखे मुल्क़ जी सलामती जे लाइ मुल्क़ जी इज़त जे लाइ असां सभिनी पार्टियुनि खे चाहे अपोज़िशन हुजे चाहे गवर्मेंट हुजे गॾिजी वेही अहिड़ो लाइ अमल तयारु करणु खपे हिक ॿिए ते क्रिटीसाइज़ छॾे जेकॾहिं को ग़लती करे थो त उहो चवे की बाबा हीअ मुंहिंजी ग़लती आहे पर ठीकु सां पार्लियामानी रिवायतूं तव्हां पार्लियामैंट जो हिसो रहिया आहियो तव्हांखे बि तमामु घणो तजुर्बो आहे पार्लियामानी रिवायतूं त इहे आहिनि त हुकूमत हमेशह जेको आहे सो कुझु लचक ॾेखारींदी आहे ज़ाहिर ऑपोज़ीशन जो त कमु ई इहो आहे पर जिते हुकूमत ग़लती पाण करे ऐं पोइ वरी ज़िद ॿधी बीह रहे इहो त असांखे

ऐं मिनिस्टर साहिबु असां चयो त मिनिस्टर साहिबु उथी पंहिंजे फ्लोर ते अची चए त हीअ जेके अंग अर आया उहे ग़लति आया पर ॻाल्हि सिर्फ़ु हुनजे बिहेवियर जी बि आहे चेयरमैन सां जेकॾहिं कंहिं अपोज़ीशन जे सेनेटर ॻाल्हाए पिए त चौधरी साहिबु वेही हुनखे चओ पिए त हीअ क्या तरीक़ा आहे मैं न ई दूंगा जवाबु इस मर्द में भई अॻे दफ़े ख़ुदि जे यू आई जो जेको सेनेटर गुलाम अली उन फ्लोर ते अपोज़ीशन जे बाइकाड खां सरकार खे त लास्ट गवर्नमेंट में जेकॾहिं मींहुं बि वसी पवंदो त असां हुनजो इल्ज़ाम रहमान मलिक ते हणंदासीं ऐं तव्हां ॾिठो त रहमान मलिक ते अपोज़िशन न बल्कि गवर्नमेंट साहिब जी वधीक तनक़ीद थींदी जंहिंखे खंदे पेशानी सां तस्लीम कयो वेंदो हिन मसइले ते राजा साहिब जी कमिटमेंट थी वॉकआउट ख़तमु थियो राजा साहिबु स्पीच कई हाणे मिनिस्टर खे पंहिंजे वारे ते अची जवाबु वापसि वठिणो जॾहिं राजा साहिबु वेही रहे त मिनिस्टर वेठो रहे ऐं मिनिस्टर साहिबु पंहिंजे ई सीनियर लीडर जी

ऐं तव्हांखे नज़र छा पियो अचे हाणे मामिलो केॾांहुं वेंदो ॻाल्हियूं तालिबान सां जेका ज़ाहिर एपीसी जो मैंडेट आहे हुकूमत वटि हिन हिन वक़्तु हिन पोज़ीशन में तालिबान आहिनि त हुकूमत सां ॻाल्हियूं कनि उहे ऐं इहे ॻाल्हियूं के कामयाबी तरफ़ तव्हांखे लॻे थो वधंदियूं <laughs> मुंहिंजे ख़्याल में त मुसिबू जा तालिबाननि सां तालुकात नार बहिरहाल बहितर आहिनि उन्हनि खे उहो सरोकार लाइन ऐं उनखां अॻु में हिननि खे हिकिड़ो होमवर्क मूं पंहिंजी गुफ़्तगु जी शुरुआत में चयो त होमवर्क करणु खपे हा

तव्हां अञा मुलाक़ात करे जेके डॉलर तव्हांखे मिलिया हुआ तव्हां घणा ई मस पे त वरी ॿियो टे कमिरो थी वियो तव्हांजी फॉरन पॉलिसी त ख़बर ख़तमु थी वई तव्हांजी फॉरेन पॉलिसी खे त हिकिड़े ई ड्रोन ते तबाह करे छॾियो हाणे हुकूमत ॿुधाए त आईंदा हू हकीमुला मसूद वारे मसइले ते केतिरो स्टैंड वठी सघे थी अमरीका खां कहिड़ियूं ॻाल्हियूं मंझाए सघे थी अमरीका खां ऐं हद में कामयाबु थी बकाया जेके ग्रुप ॻाल्हियुनि हुननि सां हुनजी केतिरी अंडरस्टैंडिंग हेसि ताईं थी सघी आहे क़ौम खे एतमाद में पवंदो छो जो ॻाल्हियुनि लिकाइण जे, जे करे अहिड़े क़िस्म जा इशू थियनि था अञा पंज महीना थिया आहिनि अञा साढा चारि साल हिन हुकूमत खे अॻिते हलणो आहे इन करे होश चा नाखन वठे ऐं जेका असल हक़ीक़त आहे उहा ॿुधाए जेके इलेक्शन खां अॻु में जेके ड्रोन हमला किराइण जूं जेके दवाऊं असां हुन टाइम बि चयो पिया त पॉलिटिकल स्लोगन आहिनि ऐं अॼु बि चऊं था ऐं हुनजो अहसासु हुकूमत जे संजीदा ज़रूरु आहे

पर वरी मने थी वई साईं हुते न वञोसि त हाणे इन नमूने जा जेके हालात आहिनि आम माण्हू कहिड़ी हिते ज़िंदगी हींअर गुज़ारे रहिया आहिनि चाहे अमन मुज़ाकरात हुजे चाहे एक्शन हुजे हिन वक़्तु सभु पॉलिटिकल पार्टीस गॾु बीठियूं आहिनि असां हुकूमत में आहियूं असांखे मुंहिंजे ख़्याल में हकीम साहिब जेका ॻाल्हि कई असांखे तेज़ी सां हुन ते अमल करणु खपे अमन मुज़ाकरात थियनि था तालिबान टेबल ते वेहनि था त ठीकु आहे जेकॾहिं नथा वेहनि त वरी एपीसी घुराए हकीम ला मसूद खे जेकॾहिं उहो बहानो बनाइनि था त अॼु हक़ीम अला मसूद खे जेकॾहिं तालिबान बानू बनाइनि था हिते असांजा कई लीडर चारि उन ई टास्क शुरू थियण खां पोइ चारि तरीक़े इंसाफ़ जा एम पी ए विया हलिया आहिनि ब्रिगेडियर हिकिड़ो शहीद थियो अहिड़ा मुख़्तलिफ़ वाकिया थिया आहिनि असां त उन्हनि खे बानू न बनायो त ता तालिबान शोरा जो फ़ैसिलो आहे हिते सभु पॉलिटिकल पार्टीस जो फ़ैसिलो आहे हिते जेकॾहिं को पोलिटिकली कंहिंजो मर्डर थियो आहे को शहीद थियो आहे ठीकु त हुते जेकॾहिं कंहिंजो थियो आहे त उन ई हिसाब सां टाक्स जेके आहिनि सो विच में ड्रेल न थियणु खपनि टास्क असीं चाहियूं था की टाक्स थियनि छो सभिनी पॉलिटिकल पार्टीस जो मौक़ु आहे पर जेकॾहिं टाक्स न आया हिननि हकीम अला मसूद खे जेकॾहिं बहस बनायो बहस बनायो त भई हकीमला मसूद हाणे डेथ थी वियो आहे त तव्हां असांखे पुठि में खंजर ई आहे इहा आईं आहे अहिड़े नमूने जा जेकॾहिं बहस थींदा वरी एपीसी करे का एक्शन जी पॉलिसी जुड़णु खपे पर मुल्क में अमन आणण जे लाइ लाज़मी असां बवाम पुछे थी त भई छह किलोमीटर परे जेकॾहिं हो त हिते छो ख़बर पई ये सब क्वेश्चन था। अदर अदर। ते, करे या शे बिल्कुल सही है फॉरन एक्शन थियणु खपे हाणे हिन वक़्तु मुल्क मुल्क हालात जेके आहिनि पर सेनेट में कुझु ॾींहं अॻ में ऐं चाहींदसि त डॉक्टर साहिब खां पंहिंजी राय वठी वठां सेनेट में मुस्लिम लीग नून जे मेंबर ताज़ो इल्ज़ाम आयो आहे त कालाबाग डैम जे मुखालिफ़ु जेका मोम अली टिनि सूबनि में ख़ैबर पख़्तुनिखा बलोचिस्तान सिंध में उनखे भारत को उन लाइ ॿारहं अरब रुपिया ॾिना हुआ ऐं सॼी भारत जे चवण ते इहा मोम अली आहे कालाबाग डैम जी अॾावत जे ख़िलाफ़ु इन सां सहमत आहियो तव्हां पार्टी जे सेनेटर इल्ज़ाम आयो आहियो त अरब रुपिया भारत न जिन जिन बि कॉम्प्रेस्ट पार्टियूं या पीपल्स पार्टी